why in this pandemic where everybody's fighting against COVID and at every level, why talking about gold? Just like, this, why do we have webinar on gold? And it was very interesting that during pandemic, bank, Mandeshi Mahila Bank being a essential services, our bank was on. And what we observed was that across our branch, there were gold loans. Across our branch, women were coming and doing mortgaging gold and taking loan. And it was very like, I'm just want to tell Honorable Marandi Madam that when this scene, we, myself and Rekha would discuss and we go, what is going on? Well, what is happening? Why people are taking mortgaging gold and taking loan? And during that time on my screen came a Dwara research. And this is a research by Dwara Research on gold. And I went through this research and it was so surprising. I'm just telling with you guys, that I just felt for a while that, the research has captured the mind of people who are in the villages, mind of women in the villages, and have put it in the ground in Mandeshi, where a woman named Parvati came. She was actually waiting the bank to open. At 9 o'clock, she came to the bank and she was waiting bank to open, and then she brought one earring. And she said that I want to mortgage this earring, one earring. And because my son has, her son had a gastro and is hospitalized and has to be like, is on saline, and I don't have money to repay, and I want something around 50 or 100 rupees for the doctor's fees. This is 20 years back. I don't have that, and so I'll mortgage my one earring and bank should give me a loan on that. It was very, it was just, I was just shaken. And then we decided that no need to mortgage your earring, but yeah, you can take a loan. We just did a one promissory thing and repay that money back. After 3 weeks, she came back. She was very glad that bank helped her, which was nothing. And then she said that my son is fine, and she repaid 50 or 100 rupees, which she took the credit for. And that incident aged me, and it followed with me. And then, so actually again, like, coming back to the research and coming back to the offices of Mandeshi Bank, where you see now in pandemic, again, people are coming back for mortgaging gold and taking loan. Is it the reason? What are the reasons now? Now the reasons are not just like, Parvati who is taking loan for her child, because at that time gold came to the rescue of her child's life. And now what are the reasons? Now, of course, this is an emergency loan, so they do take for hospitalization and all. But the reasons have been very different throughout. So let me share with you a story of Lakshmi, who actually not even have an acre of land. But she, from her friend, she collected some money. She did a gold mortgage her gold and bought a cow and buffalo. And she said that I'll start my dairy business. She's from Khadki village. And I asked her, when she was in a cattle camp during the drought, I asked her that you don't even have you just have an acre of land. Having animals, will it be sustainable, viable? Will you be able to run your business properly? Viably? She said that, no, I don't have much land. But if I buy cow, now my daughter is in 8th grade. And she will go to study, she will have to stay outside in hotel in big city. And at that time, every month I will need money. And it is not very easy on the field to get every month money. So I will buy cows and buffaloes, sell milk in dairy, get my monthly cash flows. She didn't say cash flow, but which meant that. And then she laughed and said that if I have those proofs, then again you will give me bigger loan. Otherwise your bank will not give me the bigger loan. So she actually has planned in such a way for 3 years that I mortgage my gold, I buy animals, I establish the trajectory of my cash flow, and then I go beyond, right?
So it's also how in that whole process, she's empowering her with the assets. And I feel that, this is how women have been thinking. And I really felt that the Dwara research reflected those mindsets in that. And so I felt that, it's very important to talk about how women in this country with gold are building their assets. How are they creating their space in their household? How are they owning the assets and having the control on that? Not to control and sit on the asset, or not to have these jewelry and wear it and then go, but to have the real control of decision making. And when I come to that, I just want to say that it was so interesting that yesterday, Devika was having a dialogue with Sujata. This is a women entrepreneur. She actually did not only just mortgaged gold. We have Pustake, who also have not only just mortgaged gold, but they have been able to buy the house for themselves. So I'm coming now, gold, animals, fixed property. It's your journey, it would take 10-15 years, but it helps you to not only just have assets, but have control in that whole journey. And now I see in this pandemic, Vishali will be very brief now, that in this pandemic, when the rural credit has not yet started, through RRBs, cooperatives, it has rained already. Farmers want to sow, in the field, they cannot wait for the loans. And whatever harvest they have, they cannot sell it because still the mandis are not starting in very full-fledged way. So women are actually doing two things in bank at present, taking the gold loan. One, buying seeds. Mortgaging the gold, buying seeds and getting the crop. And second, mortgaging the gold and buying animals, because in animal market, you are getting animals cheaper. So there are two decisions. My planning, I do with that of my agriculture. On the other side, I take a wise decision that at present the prices are low. I will mortgage my gold and buy the animals. So in this whole thing, you can clearly see that how this whole process is also giving women to be power of making the decision. And I've heard many men saying, laughing and men saying that I cannot, even my mother-in-law had a buffalo and my husband would say, I cannot touch this buffalo because it is her. If I cannot sell it, she will sell it. So while selling, if women have bought the animal by mortgaging gold, they will get their money. So it shifts that power in the household also. Now that explore that these women are my teachers. I have seen that they have crafted their roadmap that in spite of all these obstacles, we are going to build our assets. We are going to buy households. We are going to own animals. We are going to own property. And they are finding the ways very wisely and with the courage. So with that, I would say, Vishali, we have 3 courageous women. And I will just say that, listen to our women. They will rock. Thank you. हमारी बैंक स्टार्ट होके 1997 में स्टार्ट हुई है और बैंक का अभी एरिया ऑफ ऑपरेशन 7 जिले है। हमारी सातारा में 6 ब्रांचेस है और पुणे में 1 है और नई मुंबई में 1 है। ऐसे करीब हमारी 8 ब्रांचेस है और करीब हमारा कस्टमर बेस 1,05,000 है। तो मैं थोड़ा हमारा जो अभी तक 20 साल में जो एक्सपीरियंस है मैं वो शेयर करना चाहूंगी। हाँ, तो हमारे इधर कैसे बोलते हैं कि सोनं जे आहे ते श्रीमंतांचं शृंगार आहे, पण ते गरिबांच्यासाठी आधार आहे। जो ये सोना होता है श्रीमंत लोगों को पहनने का श्रृंगार होता है, लेकिन गरीबों के लिए आधार है। तो ये मेरा अभी तक का एक्सपीरियंस है कि हमने जो भी अभी तक लोन्स दिए हैं अलग अलग गोल्ड लोन में, जो हमने ये स्टार्ट किया है, करीब अभी तक बैंक की तरफ से 42 करोड़ के करीब हमने गोल्ड लोन दिया हुआ है। तो मुझे इसमें ये कहना है कि हमारी बहुत सारी महिलाएं हैं जो बिजनेस करने वाली है, स्ट्रीट वेंडर है, वेजिटेबल वेंडर है,
बोट रेरर है, शिप रेरर है, बहुत सारी महिलाएं हैं, लेकिन ये गोल्ड लोन कब लेते हैं? जिनको जब इमरजेंसी होती है तब लेते हैं। तो मैं इधर एक एग्जाम्पल शेयर करना चाहूंगी। जो हमारा गोल्ड लोन स्टार्टिंग से ही गोल्ड लोन है, तो 2012 में यहाँ पे मान में बहुत अकाल था, तो बहुत सारी महिलाएं आने लगी और वो गोल्ड मॉर्गेज करने लगे थे। तो हमें लगा कि इतना क्यों गोल्ड मॉर्गेज बैंक में हो रहा है। तो एक दिन मैंने पारू भाई को पूछा कि आप गोल्ड लोन करके क्या कर रहे हो? तो उन्होंने बताया कि अभी बहुत अकाल हुआ है, हमारे जो कैटल्स है उनके लिए पीने के लिए पानी है, लेकिन फॉडर के लिए कुछ नहीं है, क्योंकि इस साल हमारे इधर कुछ आया नहीं है, बहुत ड्राउट है। तो हमारा उस साल कैटल कैंप हमने 1.5 साल चलाया और उसमें करीब 14,000 जानवर थे। तो मेरा यहाँ ये कहना है कि ऐसे जब सिचुएशन आता है, जैसे इमरजेंसी आती है, तो ये महिलाएं अपना गोल्ड लोन करती है और गोल्ड लोन लेके ये ऐसे जैसे हॉस्पिटल के लिए हो या ऐसे कैटल कैंप के लिए हो या अभी बिजनेस चलाना है तब किसी इमरजेंसी में उनको लगा है तो यूज करती है। तो ऐसे बहुत सारी इमरजेंसी के वक्त वो ये सोना यूज करती है। और 2006 में से हमने एक सेविंग प्रोडक्ट बैंक में स्टार्ट किया। महिलाओं को हमने बोला कि आप 200 सेव कीजिए मंथली, कोई 100 सेव कर रहा था, कोई 200 सेव कर रहे थे, कोई 500 सेव कर रहे थे। और हमने देखा कि वो दिवाली के वक्त ना हमने वो सब जो महिलाएं जिन्होंने सेविंग किया था उसमें से हमने ऐसे रिंग लाए थे, यानी कि उनको ही ये करना था। हमारे गोल्ड में स्मिथ के साथ उन महिलाओं के नाम से ये गोल्ड सब बुक हुआ था। और करीब हमने 5-6 साल में करीब 8 से 9 किलो सोना ये महिलाओं को दिया था। लेकिन ऐसा नहीं है कि उसमें से किसी ने 2 तोला लिया, 5 तोला लिया, नहीं, ऐसे 1 ग्राम, 2 ग्राम, 5 ग्राम ऐसे लेके महिलाओं ने हर साल से ये सोना लेके रख रही थी। जो आज हम देख रहे हैं कि वो सोना उस महिलाओं के पास अभी 2 तोला है, 5 तोला है, किसी के साथ पास 1 तोला है, और वो सोना वो इमरजेंसी में यूज कर रही है। और हमारा जो हमने ये भी देखा कि लास्ट ईयर तक हमारा हम जो सोना दे रहे थे उसमें स्टार्टिंग 2006 में हमने सब जब सोना फर्स्ट टाइम लाया था तब 1 तोला 6,600 पर 1 तोला था, और आज करीब 50,000 के आसपास वो सोने का रेट गया हुआ है। तो मेरा यही एक सिर्फ कहना है कि बहुत महिलाओं का बहुत ये था कि वो जो उन्होंने सोना लिया वो किसी ने उसके लड़की के शादी में यूज किया, किसी ने अपने बच्चों के एजुकेशन में फी भरने के लिए यूज किया मॉर्गेज करके, किसी ने अभी ये कोविड के वक्त में देख रही थी कि बैंक में बहुत सारी महिलाएं आ रही थी जिनका हॉस्पिटल में वो यूज कर रहे थे सोना लेके, क्योंकि बाकी उनके पास कुछ पैसे नहीं है, क्योंकि अभी बिजनेस भी बंद है, काम भी बंद है, तो उनके पास सोना भी नहीं है। तो मेरा और हमारा जो गोल्ड लोन है, तो टोटल हमारा जो पोर्टफोलियो है उसमें करीब 4.5% हमारा गोल्ड लोन का पोर्शन है। और हमने ये देखा कि जब कोविड लॉकडाउन डिक्लेयर हो रहा था उसके पहले हम थोड़े सर्वे कर रहे थे कि अभी हम देख रहे थे कि चाइना में हो गया, ऑल ओवर वर्ल्ड में कोविड का कोरोना बहुत फैल रहा है, तो एक नदी इधर भी फैल रहा था। तब हमें थोड़ा सा सभी बैंक का जाके थोड़ा सर्वे करके हमने देखा कि अभी हम क्या कर सकते हैं, क्योंकि हमारे पास करीब उस वक्त 12 करोड़ लोनेबल फंड थे और काम तो सब लोगों का बंद हो गया था। तो हम ये देख रहे थे कि अभी हमारे पास लोनेबल फंड भी है, हमारे एक्सपेंसेस सब चल रहे हैं, यदि हमारा इनकम रुक गया तो नेक्स्ट ईयर का हमारे बैलेंस शीट के ऊपर बहुत इफेक्ट बुरा हो जाएगा। तो हमने जब सर्वे किया तो हमने देखा कि नेशनलाइज्ड बैंक का भी गोल्ड लोन का रेट 8.50 था, और बहुत सारे कोऑपरेटिव बैंक्स थे जिनका 10%, 12%, 9% ऐसे अलग अलग थे। तो हमें एक लगा कि हम जो अभी ये 12 करोड़ हमारा लोनेबल फंड है जो हम इन्वेस्ट कर रहे हैं वो सिर्फ 5%, 4.5% उसके ऊपर यील्ड आ रहा है।
तो वहाँ ऑलरेडी हमारा लॉस हो रहा है क्योंकि हमारा कॉस्ट ऑफ फंड 7 and 25% है। तो हमने ये देखा कि और यहाँ लोगों को बहुत कम रेट का लोन का जरूरत भी है। तो हमने उस वक्त हमारा बैंक का जो गोल्ड लोन का रेट है ना, वो सिर्फ 8% किया। और 8% करने के बाद क्या हुआ, 23 मार्च से लॉकडाउन स्टार्ट हो गया, तो सब गोल्ड स्मिथ के दुकान भी बंद हो गए। तो ये महिलाएं जाएंगी भी कहाँ, तो वो भी उनके पास, हमने किया 8%, लेकिन उनके पास ऑप्शंस नहीं था और हमारे पास एक्सपर्ट स्टाफ नहीं था जो गोल्ड चेक करके उनके पास दे जाए। तो हमारे वो गोल्ड चेक करने के लिए अपने स्टाफ में हमने किया 8%, लेकिन उस वक्त एक्सपर्ट भी चाहिए। तो 2 महीने हमारा सोना गोल्ड लोन गया भी नहीं। लेकिन जब से अभी स्टार्ट हुआ है, 3 वीक्स हो गए स्टार्ट हो गया, और हमें ये लगा कि अभी 3 वीक में हमारा करीब 1 करोड़ 10 लाख के ऊपर लोन गया है गोल्ड लोन में। और बहुत सारे दिन में हर ब्रांच में मेरे 5-5, 10-10 गोल्ड लोन हो रहे हैं, क्योंकि सिर्फ 8% में हम दे रहे हैं। तो और अब क्या है, थोड़ा थोड़ा बिजनेस स्टार्ट हो गया है। तो हमारा वीकली मार्केट का एक प्रोडक्ट है जो कैसे है, हम सुबह पैसे देते हैं और शाम को लेते हैं। लेकिन जब लॉकडाउन हुआ था तभी भी महिलाओं का बिजनेस था, तो हमारा जो 60% उनका लिमिट है वो खत्म हो गया है, क्योंकि उन्होंने वर्किंग कैपिटल में भी यूज किया है और उस वक्त जो इमरजेंसी था तभी भी उन्होंने यूज किया हुआ है। तो वही महिलाएं अभी क्या कर रही, गोल्ड मॉर्गेज करके उनको जो वर्किंग कैपिटल की अभी जरूरत है, जो मार्केट में उनको पैसे लगने वाले हैं, नया भांडवल, नया वर्किंग कैपिटल के लिए, तो वो पैसा भी उसमें यूज कर रही है। तो इसमें हमें अलग अलग अपॉर्चुनिटी भी मिली। जो 8% हमने लोन किया, हमें बहुत सारे महिलाएं, नए कस्टमर मिल गए। तो हमारा कस्टमर बेस था जो अभी बढ़ गया है, और मार्केट में इसमें बहुत डिमांड आ गई कि हमारा एक अलग प्रोडक्ट है, अलग है। 8% कहीं नेशनलाइज बैंक में भी अभी 8% नहीं है, तो हमारा वो डिमांड मार्केट में हो गया है और बहुत है। और इसमें और एक हमने क्या किया है, जो भी महिला आएंगे ना उनको रिक्वेस्ट करके 500 रुपीज भर के वो बैंक मेंबर भी हो रही है। तो एक हमारी मेंबर, हमारा जो ओन कैपिटल है ऑटोमेटिकली वो भी थोड़ा बढ़ रहा है। तो वो एक हमें अच्छी अपॉर्चुनिटी मिली। और इसमें हमें कुछ चैलेंजेस भी आए। तो मुझे ये करना है कि हमारा वीकली मार्केट है या जॉइंट लायबिलिटी ग्रुप है, तो हमारा ऊपर से नीचे तक हमारा वर्टिकल लाइन है, स्टाफ है। ग्राउंड में हमारे फील्ड ऑफिसर है, लोन ऑफिसर है, हेड ऑफिस में मॉनिटरिंग करने वाले हैं। लेकिन हमारे ये गोल्ड लोन में हमें ये अभी ऐसे हमने वर्टिकल लाइन नहीं बिठाई है, तो हम वो चैलेंज फेस कर रहे हैं। तो हमें उसके ऊपर हम अभी वर्टिकल करके वो सिस्टम बिठाएंगे, तो हमारा और भी जो फंड्स है तो और भी डिस्ट्रीब्यूट होंगे और वो महिलाओं का फायदा भी हो जाएगा। और इसमें साथ साथ में क्या हो रहा है कि महिलाएं भी आ रहे हैं, लेकिन व्यापारी जो लोग हैं, मेन लोग, वो भी नॉन मेंबर करके जो हम दे रहे हैं ना, वो भी आ रहे हैं। लेकिन हमें क्या कंस्ट्रेंट है, हम नॉमिनल मेंबर को सिर्फ 1 लाख तक का लोन दे रहे हैं। तो वहां पे कहीं ना कहीं रेगुलरिटी हमें कंस्ट्रेंट आ रही है कि उसके ऊपर अच्छा कस्टमर होने के बाद भी हम नॉमिनल मेंबर को लोन नहीं दे पा रहे हैं। और कैसे है, हम बोलते हैं कि मनी लेंडर से वगैरह सब बोलते हैं, लेकिन उसमें क्या होता है कि हम बैंक वाले लोग हैं, 10 से 6 में ऑफिस में बैठते हैं, लेकिन इसके बाद यदि इमरजेंसी है, कुछ है, तो इमरजेंसी में वो महिलाओं को लोन चाहिए तो ऑटोमेटिकली वो मनी लेंडर के लिए जाती है। क्योंकि हमने बिठा के रखा है ना 10 से 6 बजे, लेकिन उसके बाद भी उसको लगेगा तो वो मनी लेंडर के पास जा रही है, क्योंकि हम बैंकिंग आवर्स में हम बैठे हुए हैं। तो मुझे वो एक लगता है कि हमारा बैंकिंग आवर्स छोड़ के भी है। और मैंने देखा कि ऑडियंस में बहुत सारे आरबीआई के ऑफिसर्स हैं, बहुत कोऑपरेटिव के भी मेरे साथी हैं। तो मुझे सबसे रिक्वेस्ट है कि मुझे आप कैसे गाइड कीजिए कि
हम बोलते हैं हमारा ये अभी बैंक रोड पे है और बहुत सारे हमारे जो ब्रांचेस है वो मेन मार्केट में है। तो मुझे ये कहीं ना कहीं लगता है कि हमारे एटीएम हम चला रहे हैं 24/7, वैसे ही गोल्ड लोन का हम कैसे लाए, जो महिलाएं हैं मनी लेंडर की पास जा रही है वो न जाके हमारे पास हम उसको 24/7 कैसे हम सेवा दे पाए। वो एक मुझे लगता है इस वेबिनार से हमें वो सजेशंस मिलेंगे तो वो एक अच्छा रहेगा। और लास्टली मैं बोलना चाहूंगी जो कि हमारी जो महिलाएं हैं, मैं हमेशा हमें ये लगता है गोल्ड, मेरा सब्जेक्ट भी यही था कि हमारी महिलाएं भी यही बोलती है कि मेरा सोना मेरे हाथ में है, मेरा उसके ऊपर कंट्रोल है। तो मुझे कहीं ना कहीं लगता है कि ये गोल्ड के ऊपर टोटली महिलाओं का कंट्रोल है। तो नमस्ते, मुझे बोलने को मिला। मी शोभा रवींद्र पुस्तके, गोंदवले बुद्रुक, तालुका मान, जिल्हा सातारा. मी गोंदवल्यामध्ये लग्न होऊन आले. घरामध्ये आता सध्या माझे मिस्टर, मुलगा आणि मी तिघेच आहे. आणि मी स्वतः आता ब्युटिशियन आहे. आधी मी शिवणकाम करायचे, त्यानंतर आता व्यवसाय माझा चालू आहे हा ब्युटिशियनचाच आहे चालू. 1998 साली मी पार्लरचा व्यवसाय सुरू केला. म्हणजे त्यावेळीची परिस्थिती खूप हे होती की पार्लर म्हणजे काय तर नव्याचा धंदा सुरू केला या बाईनं, असे गावात लोक म्हणायचे तेव्हा सुरू केला तेव्हा. आणि त्याच्या अगोदरची परिस्थिती मी म्हणजे सांगायचंय मला जरा. घरामध्ये शेती आहे पण दुष्काळी भाग असल्यामुळे शेतीमध्ये काही पिकत नाही. आमच्या इकडे पाणी प्यायलाच नसते, म्हणजे इतके दुष्काळी भाग आहे, पावसाचं प्रमाण कमी आहे इकडं. त्याच्यामुळं बाकी काही उदरनिर्वाहाचं हे नाही, करेल तेव्हाच म्हणजे व्यवसाय काहीतरी बाईनं केला पाहिजे असं आहे. मग घरामध्ये जेव्हा लग्न झालं तेव्हा चांगली परिस्थिती होती. 40-50 तोळे सोने होते. परत दुकान होतं होलसेल, वह्या पुस्तक विक्रीचं होलसेल मध्ये दुकान होतं चांगलं. ट्रान्सलेट करू शोभाताई हे आपल्या प्रेक्षकांसाठी. मी इंग्लिश मध्ये सांगते आणि मग मी येते तुमच्याकडे. शोभाताई introduced herself. She said she is from Gondavle. She lives with her husband and young son. She is a beautician at the moment. She started her beautician business in 98. Before that, she used to also do tailoring. She does have land, but that land is not cultivable because of the drought-prone region where the land is situated. When she started off her beautician business, she had to hear a lot of derogatory remarks within the town, and she had difficult times and at those times when she sort of started the business. Now I will now ask her about her investments in gold and her experiences with gold loans and gold as an asset. शोभाताई, आता तुम्ही मला सांगता की तुम्ही सोन्यामध्ये कधी इन्व्हेस्ट केलं आहे का? तुमच्याकडे सोनं आहे का? आणि तुम्ही कशासाठी वापरलं? धंद्यासाठी कधी वापरलं का? कधी इमर्जन्सी कुठल्या कारणासाठी वापरलं का? सोनं आहे, सोनं खरेदी केलं. 5 ग्रॅम पासून सोनं खरेदी केलं. आधीचं सोनं माझं गेलं, म्हणजे घरामध्ये आजारपण आलं, सासऱ्यांना कॅन्सर झाला होता, त्यामुळे सोनं विकावं लागलं सगळं. ते जे होतं ते मला लग्नामध्ये दिलेलं ते, आणि दुकान पण विकावं लागलं. म्हणजे एवढी परिस्थिती हे झाली त्या आजारपणामुळे. आमच्या घरामध्ये खूपच हे झालं, म्हणजे माळवदी घर होतं ते पडलेलं, घर बांधावं लागलं. त्यावेळी मला सोन्याचीच मदत झाली. पूर्ण सोनं विकलं गेलं. मानदेशीने एक स्कीम आणली होती, सोन्याची स्कीम आणली होती महिलांसाठी. तेव्हा मी सुरुवातीला 5 ग्रॅम सोनं खरेदी केलं बँकेकडून, कर्ज म्हणून केलं. तर भरपूर स्कीम दिल्या मानदेशीनं. त्यामध्ये गोल्ड लोन सोन्याची स्कीम म्हणजे माझ्यासाठी मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी 5 ग्रॅम तरी घेऊ शकेल म्हणून. तर माझ्याकडे आता जेवढं गेलं सोनं तेवढं मी परत मिळवलं. हे सगळं मला मानदेशीनं शिकवलं, म्हणजे कसं तुम्ही सोनं घ्या, सोने तारण कसं करा, किंवा म्हणजे तुमच्याकडे सेव्हिंग म्हणून पण सोनं कसं आहे, म्हणजे कसं तुम्ही सेव्हिंग करता, हे सगळं आम्हाला मानदेशीनं शिकवलं. त्यानंतर आम्हाला प्रशिक्षणही दिलं बऱ्यापैकी. म्हणजे मी स्वतः टेलरिंग व्यवसाय करत होते सुरुवातीला. तेव्हा साधं ब्लाऊज शिवायचे, तेव्हा 5 रुपये शिलाई होती ब्लाऊजला मॅडम. तर नंतर माझ्याकडे पिकोफॉलचं मशीन नव्हतं, गावामध्येही पिकोफॉलचं मशीन नव्हतं. पहिल्यांदा मी पिकोफॉलचं मशीन खरेदी केलं
5,000 रुपये मानदेशी महिला बँकेतून कर्ज घेतलं आणि ते मशीन काम करत मी ते फेडलं आणि मशीन काम करत असताना पार्लरचंही प्रशिक्षण घेतलं आणि ते आता माझा व्यवसाय एवढा सेटल झाला की मला 2012 मध्ये मिडकॉन कन्सल्टन्सी बालेवाडी पुणे इथे पहिला पुरस्कार मिळाला यशस्वी उद्योजिका म्हणून आणि त्यानंतर 2013 मध्ये मानदेशी महिला बँक यांच्याकडूनही यशस्वी उद्योजिका म्हणून पुरस्कार मिळाला आणि हे उद्योजिकेचं ट्रेनिंग जे आहे ना ते आम्हाला मानदेशी महिला बँकेतून मिळालं. आणि तुम्ही काही शिक्षणासाठी लोन घेतलं का? आणि जेव्हा तुमच्याकडे सुरुवातीला लग्न झालं तेव्हा तुमच्याकडे किती सोनं होतं, म्हणजे किती सोनं तारण झालं आणि किती तुमचं गमावलं आणि मग आता तुमच्याकडे किती आहे? माझं 1988 ला लग्न झालं तेव्हा 5 माणसांचं कुटुंब होतं आमचं घरामध्ये. नणंद होती एक लग्नाची आणि नंतर सासरे होते, आजी सासू एक होती आणि मिस्टर आणि दोघं आम्ही. सासऱ्यांना कॅन्सर झाला, ते दवाखान्यातच हे करावं लागायचं आम्हाला, त्यामुळे धंदा आमचा बंद पडला. पण त्याच ह्याच्यात नंदेचं लग्न करावं लागलं. नंदेला पण चांगलं 10 तोळे सोने घालून लग्न करून दिलं त्या काळी आम्ही. त्यामुळे आम्ही पूर्ण हे झालो, घर त्या ह्याच्यामध्ये पडलं आणि नंतर घर बांधावं लागलं. घर बांधलं मी हे सोने तारण करत म्हणजे 5 ग्रॅम सोन्यापासून जे सुरुवात केली ती सोनं माझं साठत गेलं. मी असं मानदेशीकडून घेतलं, परत सराफांकडे बिशी करून ते तिकडून घेतलं, असं बँकेत ठेवून मग त्याच्यावर कर्ज उचलून व्यवसायामध्ये पण हे घेतलं मी, म्हणजे भांडवल वाढवत गेले आणि घरामध्ये पण हे करत गेले. आता सध्याची स्थिती अशी की मुलाचं शिक्षण मी सोने तारण करूनच करते. 67,000 रुपये 1,67,000 रुपये फी मी मागच्या वर्षी भरली मुलाची, तर ती मी गोल्ड लोन करूनच भरली आणि त्याच्यावर हे चालले आणि मला कसलीही भीती वाटत नाही. 2001 पासून चांगलं 2010 पर्यंत जी मला भीती वाटत होती, मला असं म्हणजे एकदम खचल्यासारखं वाटत होतं, ते आता अजिबात वाटत नाही. का तर माझ्याजवळ सोनं आहे, मला जेव्हा लागेल तेव्हा मी ते ठेवू शकते बँकेमध्ये आणि मला त्याच्यातून लोन मिळते आणि मी ते व्यवसायामध्ये वापरू शकते, भांडवल म्हणून वापरू शकते. घरात काही अडचणी आल्या तर मी ते सारू शकते. मुलाच्या शिक्षणाचीही मला आता अडचण वाटत नाही. मी बचत गट चालवते, बचत गटाच्या माध्यमातूनही मी कर्ज स्वरूपी घेते आणि म्हणजे बरंच म्हणजे आधार वाटतो, सोनं म्हणजे आधार वाटतो. आणि कोविडच्या ह्याच्यामध्ये तर खूपच आधार वाटला मॅडम आम्हाला, का तर आता सध्या कुठलीही बँक आम्हाला भांडवल म्हणून काही देत नाही आणि माझा व्यवसाय आता ब्युटिशियन म्हणजे आहे. माझं टेलरिंगचं वगैरे मी बंद केलं, मला जरा आता पायाचा त्रास व्हायला लागला त्यामुळं. तर मग ह्याच्यामध्ये पार्लर पूर्ण 3 महिने मॅडम बंद आहे. तर आता नवीन काय व्यवसाय सुरू करायचं झालं तर आम्ही चटकन बँकेमध्ये जायचो की लगेच आम्हाला लोन मिळायचं, विकली लोन किंवा असं ग्रुपचं कर्ज आम्हाला मिळायचं किंवा बचत गटांचे ग्रुपचं ते सुद्धा मिळायचं. पण आता ते होणार नाही असं वाटते, कारण परतफेड नाही. आता आम्ही 3 महिने कसलेही हप्ते वगैरे काही भरले नाही, का तर आमच्याजवळ सोर्स नाही ना. आता आम्ही म्हणजे घरात बसून आहे, तर आपण जे सेव्हिंग आहे तेच आम्ही मोडत गेलो, तेच हे किती दिवस करणार आम्ही, नाही ना. मग आता असं ठरवलं की म्हणजे जर सोनं असेल तर ते पटकन आम्ही ठेवून आता नवीन जे व्यवसाय सुरू करणार आता मी, माझा असं मानस आहे की ब्युटी प्रोडक्ट्स त्याची विक्री करायची आणि शक्यतो आता हे कोविड आल्यापासून कस्टमरचे संबंध आमचा डायरेक्ट येतोय ना चेहऱ्याशी, त्यामुळं हे जरा थोडं हळूहळू कमी करून हे असंच म्हणजे प्रोडक्ट विक्री किंवा लेडीज अंडर गार्मेंट्स किंवा हे असं काहीतरी डोक्यात आहे माझ्या. त्यासाठी आता मला भांडवल लागणार, तर मी ते ठेवून लोन करून त्याच्यातून भांडवल मिळवणार, बँकेतून घेणार ते आणि ते व्यवसायाचं सगळं कसं मी परतफेड करणार त्याची. Shobhatai is saying that when she got married, she had around 40 tolas of gold, and they also had a shop, a stationery shop in the family. However, her father-in-law fell ill, was struck by cancer, and therefore they had to sell the entire gold and also had to sell the shop to pay for medical expenses. She had to, her house, she had to lose her house at that point in time. So there were difficult times, dire times. She started by doing tailoring jobs, and then she started taking small loans to sort of enhance her business. And from tailoring, taking training in Mandeshi, started her beautician work. And in 2013, she has received the
Mandeshi Entrepreneur Award and also a Midcon Award earlier. And she has used a gold loan as a form of enhancing her cash flow and putting it in her business. She's also used gold loans for her son's education. So her son is studying to be an engineer, and her entire education, even in this COVID times, in the coming years, she is using gold loan for her son's education. In the pandemic, she says, particularly the business, as all of us know, has been adversely affected, the beauty business. So she says now, last few months, she has managed to mortgage the gold and survive on that gold mortgage. However, in the period where her beauty business was doing so well, she has managed to now get as much gold as she had at the time of her wedding. So she had 40 tolas at the time of her wedding. She nearly lost all of it for health reasons in the family, and through her business, making her business larger, she has managed to acquire almost 35-40 tolas of gold back again. And now she feels that this gold which she has accumulated is the one which is providing her support in these pandemic times. She has now pivoted her business and is now thinking of packaging beauty products and also selling ladies' undergarments as a form of business. And she says the goal which she has will now provide support to provide any kind of capital for her business. And that's what is providing her immense support, mental support to sort of go through these difficult times. माझं माहेर बारामती आहे बघा. मला तरी कारकेलमध्ये आणि सासू सासरे माझी 3 मुलं आहेत, ती आम्ही दोघं आहे. आमचं एवढं कुटुंब आहे, एक दीर आहे, नणंद आहे, ती लगीन करून गेली तिच्या घरी. आणि जमीन आहे का आणि गायगुर आहे का? हाय की जमीन आहे, गुर आहे, ती शिरड आहे ती. पण जमिनीवर काय पिकतं का? नाही काय पिकत, दुष्काळ आहे आपला इकडला भाग आमचा. ठीक आहे. दुष्काळ असल्यामुळे काय येत नाही जमिनीत, काय नाही अजिबात. बरं. Savita Tai is introducing herself. She hails from Baramati in Pune district, and then she's got married into Karakhel, which is in Satara district. She lives with her husband, mother-in-law, father-in-law, 3 children, and she has buffaloes and goat, and she also has land, but that is not cultivable. Again, a drought-prone region, so therefore she can't really grow anything on that particular land. सविता ताई, आता तुम्ही जमिनीवर काही उगवत नाही, मग आता पोटा पाण्यासाठी तुम्ही गेले 15 वर्ष कुठे होता आणि काय केलं, मग परिवार कसा चालवला तुम्ही? आणि आम्ही ऊस तोडा गेलो होतो बघा कराडला. तिकडं आम्ही काढलं 10-15 वर्ष आम्ही तिकडं काढलं. असं ऊसाचा सीजन आला का ऊसाला जायचं, ती बंद झालं का मंजुरी करायचं. मंजुरीवर पोरांचं शिक्षण, पोरीचं शिक्षण केलं, परत 2 तोळं सोनं घेतलं, जनावर पाळले, शेरड पाळले. So Savita Tai says that because the land is not cultivable here, she had to move to Karar, which is again in Satara district, to work as a sugarcane worker. And from October to May, she worked as a sugarcane worker, and then from May onwards, she would be a daily wage laborer. So she moved with her family, with her husband, and both of them would work on the sugarcane plantation and do manual work for 6 months of the year. So through manual hard work, she's managed to educate her children and also accumulate 2 tolas of gold. आता सविता ताई, तुम्ही सांगता तुमची मुलं किती शिकली आहेत आणि काय करतात, आणि या कोविडच्या काळामध्ये आता तुम्ही कुठे राहता? तुम्ही अजूनही कराडला राहता का परत कारखेलला आला आणि काही सोनं तारण केलं आहे का? आता ही आजार निघाला म्हणून आम्ही गावाकडे आलो बघा. आता कारखेलला आम्ही आलो. मग आता कारखेलला आल्यावर पोराची 12वी झाली. आता पोरगी 12वीला जाईल, एक पोरगी 9वीला जाईल. मग इकडं घरी गावाकडे आल्यावर आता दुष्काळ गाव आमचं इकडलं. मग खायला काय नाही, जनावरांनी चारा नाही, वैरण नाही, काय नाही. मग आम्ही इथं, आम्हाला आमच्या मालकासनी माहिती होतं आपली बँक काय येतं म्हणून. मग आले इथं मसवड मध्ये. मग म्हणलं आता काय करायचं, जनावरांना खायला नाही, पोटाचं काय करायचं म्हणून बघा इथं आपल्या बँकेत सोनं आम्ही ठेवलं आणि पैसे घेऊन गेलो. जनावरांनी चारा आणला, पोटाचं बघितलं, पोरांचं बघितलं, पोरासने आणली खायला कपडे बिपडे काय आणलं.
परत ना जनावरांनी चारा घेतला. Savita Tai sharing how the pandemic has affected her, like lakhs of people across the country. She has moved back from Karat to her village in Karkhel in Satara district. Her son studies in the 12th standard, daughter is going to go into the 12th standard, and she said after having come back to Karkhel, there is no form of livelihood here for them at the moment. Therefore, she had to go to the Mandeshi Bank and mortgage 1 tola of gold, and with that money, she has managed to get fodder for her animals, and also food for her to eat and clothes for her children. And so it was that 1 tola of gold which has sort of helped her tide through this difficult time of the pandemic. Next to our women, they came on the screen, they shared their experiences, they shared their journeys, and the major part I feel that what I enjoyed was listening to their journey of empowerment.